ভাল লাগিল 70 বছৰ ভাল লাগিল 70 বছৰ মোৰ তোমাক লগ পাম বুলি আহিলোঁ মোৰ গাঁও বেচেৰা মুছলিম গাঁও খালো খৰচা হৈ গ'ল বহুত খৰচা पैसा पैसा नहीं कब छुट्टी हुआ भात खाई देवे भात तो करा सदाई भात मांस देखिन खाया भात बनाया बोगी मारता ना बोलने जी तुम लोग बोगी मारने वाली बाबू लोग कम है पूरा halo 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 lokal dari itu di dia habis boleh digas kamu dia sudah gimana